श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् मुभमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतः नः शृण्वन्नोतिभिः सेदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणहम् अश्वपूर्वामृतमध्यामस्ति नाथ प्रबोधिनीं श्रियं देवी मुहःपये शेर्मा देवी जुषतां तां सोऽस्मितां हिरण्यप्रागाराम् आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिवो पद्मये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां तां वृणे आदित्यवर्णे तमसोऽजि जातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तमायान्तराख्या बाख्या अलक्ष्मीः उपैतु मां देवसः कीर्तिश्च मणिना सह प्रातुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमिद्धं ददातु मे श्रुतिभासाबलां ज्येष्ठावलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्ध्यं च सर्वान्युन्नतमे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करेशिणीम् ईश्वरेगं सर्वभूतानां तामिवो पद्मये श्रियं मनसः काममाकोऽधं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्नश्च महिष्येर्च यथां जतः अर्धमेन प्रजाभूता महिषं वपकर्धमां श्रियं भासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आभश्रुतन्तु सिग्धानि शुक्लत्वसमे गृहे निशथेभे मातरं श्रियं भासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं तुष्टिं पिङ्गलां रत्नमालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातभेदो महावः आर्द्रां यष्करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातभेदो महावः तां महावः जातभेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणहम् यस्तु च प्रयतो भूत्वा जुहुयादाज्यवन्महम् श्रियः पञ्चदशर्थ श्रीकामा सततं जपेत् पद्माने पद्मऊरो पद्माक्षी पद्मसम्भवे त्वं मा भजस्व पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम् अश्वधायि गौधायि धनधायि महाधने धनमे दुष्टतां देवि सर्वकामाक्षतेहि मे पुत्रपौत्रं धनं धान्यं मस्तख्यादिकपुंहृतं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मां धनमग्निर्धनं वायुः धनं सूर्यो धनं वसो धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्नुते वैनत सोमं पिबतु रुद्रः सोमं धनस्य सोमिनो महं ददातु सोमिनः न क्रोधो न च माच्छर्यं न लोभो न शुभामति भवन्तु कृतपुण्यानां भक्तानां श्रीसोक्तं जपेच्छतः वर्षन्तु ते विभावरि दिवो अभ्रस्य बुधुतः रोहन्तु सर्वबीजान्यब्रह्मदिवो जहि पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलाय दाक्षी विश्वप्रिये विष्णुमनूनुकूले तत्पादपद्मा महि सन्निधस्त्वा या सा पद्मासनस्था विपुलकटितरि पद्मपत्रा यदाक्षी
गम्भीरावर्तनाभिस्तनभरणमिथा शुभ्रवस्तोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यै गजेन्द्रियै मणिगणखचितैः स्नापिता हे मुकुम्भै नित्यं सा पद्महस्था मम वस्तु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मीर्षेरसमुद्रराजधनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूतसमस्तदेवनितां लोकैकदीपां गुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविवब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सर्जजां वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीर्सरस्वते श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा वराङ्कुशोभाषमभीतिमुद्रां करैर्वहन्ति कमलासनस्थां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां मृतिहमाध्यां जगदीश्वरीं त्वां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते सरसिजनिलये सरोजगस्थे धवलतरासुगन्धमाहाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यं विष्णुपत्ने क्षमादेवी माधवी माधवप्रियं विष्णोः प्रियसखि देवी नामाम्यं च वल्लभं महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नेश्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीवर्चस्य वायुश्च मारोग्यमावृद्धातु पवमानमय्यते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं सततं संवत्सरं दीर्घमायुः ॐ मेधा देवी जुषमाणा नः द्विष्वाची भद्रा सुमनस्यमाना तया जुष्ठानुदमाना दुरुक्तान् बृहत्वदेम विदते सुमेराः त्वया जुष्टरसुर्भवति ते वित्वया ब्रह्मा गतश्री ऋतत्वया त्वया जुष्टश्चित्रं विन्दते वशुसानो जुषस्वद्रविणो न मेधे मेधा महीन्द्रो ददातु मेधां देवे सरस्वते मेधां मे अश्विना भुवावा दत्तां पुष्करस्रजाम् अप्सरासु तया मेधा गन्धर्वेषु जयन्मनः दैवी मेधा सरस्वते कामाः मेधा सुरभिर्जुषता गुस्वाहा आमाः मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगतीतगम्याम् ऊर्जस्वती वयसा बिन्वमाना सा मां मेधा सुप्रतीका जुषन्ताम् मयि मेधां मयि प्रजा मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजा मयेन्द्रहेन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजा मयि सूर्यो भ्राजो ददातु हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् ॐ सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् गौरी गणेश विनायक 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 गौरी गणेश गौरी गणेश विनायक गौरी गणेश
युग युग के अवतारा हरे राम हरे कृष्ण हरे बाबा
समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु शांति शांति शांति। जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।